अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु तव्हांजे लाइ ख़ासि ख़बरूं ऐं काफ़ी तकरार ड्रामे सां गॾु ख़ासि करे आज़म मेंगल जी हिकु तव्हांजे लाइ ख़ासि इंफॉर्मेशन अपडेट खणी आया आहियूं। मूंखे ख़बर आहे तव्हांखे आज़म मेंगल जो इंतज़ारु आहे, उन जे ड्रामे जो इंतज़ारु आहे। अॼु आज़म मेंगल यानी रबन जी तव्हांखे ख़ासि ख़बर ॾींदासीं। काफ़ी सारियूं नयूं तफ़सीलूं बि तव्हां सां शेयर कंदासीं। इन नंढड़े वीडियो खे दोस्तों आख़िर ताईं ॾिसो ऐं थी सघे त शायदि खोसो वीलोग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं असांजे पेज खे बि फॉलो लाइक इन वीडियो खे अॻिते शेयर ज़रूरु कंदा। दोस्तों तव्हां सां पहिरीं ॻाल्हि त इहा शेयर कयूं त 2024 में काफ़ी सारा ड्रामा स्टार्ट थियण वारा आहिनि ऐं 2024 खे 6-7 ॾींहं बचा आहिनि। इन्हनि जे अंदरि हाणे तव्हांखे ज़बरदस्त ड्रामा नवां ॾिसणु मिलंदा। 1 जनवरी खां पहिरीं ॻाल्हि त हिकु अधु ड्रामनि जी तव्हांखे ख़बर आहे, ॿियनि जी बि ख़बर हूंदी, लेकिन आज़म मेंगल जो ड्रामो हवेली जेको असद कुरैशी सां अचणो आहे उहो दोस्तों हिकु ज़बरदस्त ड्रामो आहे। उन जी अपडेट अची चुकी आहे। हू हिकु बहितरीनु ड्रामो आहे, वॾे स्केल ते रिकॉर्ड कयो वियो आहे। उहो KTN जो ड्रामो आहे। हू KTN ते हलंदो, सिंध TV ते कान हलंदो। सिंध TV ते मोहब्बतनि जो माॻ हलंदो ऐं KTN ते जेको हवेली ड्रामो हलंदो उहो असद कुरैशी ऐं रबन जो ड्रामो आहे, यानी आज़म मेंगल साहब जो। ऐं KTN जो ॿियो ड्रामो बि आहे गुनाह ऐं काफ़ी सारा ॿिया ड्रामा बि हली रहिया आहिनि, रिकॉर्डिंग थी रही आहे। वारी जा पंध, हिकु अधु ड्रामा ॿिया बि आहिनि जंहिंजो मतिलबु थी सघे थो तव्हांखे ॼाण बि न हुजे ऐं मथां थी सघे थो उहो उन में तव्हां दिलचस्पी न रखंदा हुजो। लेकिन ख़ासि इहे ड्रामा आहिनि गुनाह, हवेली, वारी जा पंध, इहे KTN जा ड्रामा आहिनि। 2024 में इहे स्टार्ट थींदा ऐं तव्हांजा जेका इंतज़ार जूं घड़ियूं आहिनि उहे ख़तमु थी वेंदियूं ऐं तकरार ड्रामे सां गॾोगॾु सभई ड्रामा तव्हां इंजॉय कंदो ऐं हर अपडेट ऐं हर शइ सभ खां पहिरियां ओनली ऐं ओनली शाहिद खोसो वीलोग यूट्यूब चैनल ते तव्हांखे मिलंदी रहंदी। इन खे हाणे सब्सक्राइब करे छॾियो। असांखे ॾींदा इजाज़त दोस्तों, ख़ुदा हाफ़िज़।